अहम खबर मदे जी भरपासे में उड़ी ते ज़ाब्तो नाहे आयो वधीक हिक निकरी फोत थी वई आहे। ॻोठ समाजण में उड़ी विखे 2 वरियन जी गुलाम सुगरा फोत थी वई आहे, जॾहिं त 10 खां वधीक ॿारड़ा अञा बि मुब्तला आहिनि वबा में। ॻोठाणनि जो चवणु आहे त ॻोठ में 10 खां वधीक ॿारड़ा उड़ी में मुब्तला आहिनि, पर कंहिं बि तहरुक नाहे वरितो। हुननि चयो त वैक्सीन न थियण सबब केतिरा ई ॿारड़ा उड़ी में मुब्तला थी विया आहिनि। ॻोठाणनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त मामले जो नोटिस वठी वैक्सीन कराई वञे त जीअं ॿारनि जूं ज़िंदगियूं बची सघनि। अवांखे अफ़सोसनाक ख़बर ॾियूं पिया मदे जी भरपासे में उड़ीअ ते ज़ाब्तो नाहे आयो वधीक हिक निकरी फोत थी वई आहे। ॻोठ समाजण में उड़ीअ विघे 2 वरियन जी गुलाम सुगरा फोत थी वई आहे, जॾहिं त 10 खां वधीक ॿारड़ा उड़ीअ में मुब्तला थी विया आहिनि। ॻोठाणनि जो चवणु आहे त ॻोठ में 10 खां वधीक ॿारड़ा उड़ीअ में मुब्तला आहिनि, पर कंहिं बि हिन वक़्त ताईं तहरुक नाहे वरितो। हुननि चयो त वैक्सीन न थियण सबब केतिरा ई ॿारड़ा उड़ी मर्ज़ में मुब्तला थी विया आहिनि। ॻोठाणनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त मामले जो नोटिस वठी वैक्सीन कराई वञे त जीअं ॿारनि जूं ज़िंदगियूं बचाए सघजनि। जी नासीनामा के आगाह कयूं पिया मदे जी भरपासे में उड़ी ते ज़ाब्तो नाहे आयो। इन हवाले से मदे जी खां धती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर तौहीद ब्रोही लाइन ते मौजूद है। जी तौहीद, तफसीलन बाबत आगाह कजो। हाँ जी बिल्कुल, मदे जी आसपास में जो ओड़ी मौजी जो मर्ज से जो ज़ाब्तो न थी सघियो आहे। वधीक जेका आहे अॼु हिक निंगरी फोत थी वई आहे, अंग जो बची वियो आहे ऐं 10 खां मथे जेके मासूम ॿार आहिनि उहे मुब्तला थी विया। यूसी जिंदपुर जो ॻोठ आहे समाज जो जिते उरड़ी वॻे 2 साल मासूम निंगरी गुलाम सुगरा वलद एजाज जी फोत थी वई आहे, जॾहिं त 2 ॿारनि माजिद ऐं अल्लाह दिनो वलद गांधी जी जेका हालत ख़राब लॻी पई आहे। इन सिलसिले में ॻोठनि ॿुधायो त ॻोठ में उरड़ी जेका तेज़ी सां फैलजणु शुरू थी वई आहे। उरड़ी सभु जेके ॻोठनि में ख़ौफ़नाक पिणु थियल आहे। इंतिज़ामिया जेके ॻोठनि में अची करे पंहिंजी कागज़ी कार्रवाई करे वापसि रवानी थी वई आहे। ॻोठनि वज़ीर आला सिंध असेंबली जे स्पीकर खे अपील कई त डॉक्टरनि जी टीम मुक़ररु कई वञे त जीअं जेके ॿारड़ा आहिनि उन्हनि जूं हयाती बची सघनि। जी ठीकु आहे तौहीद, वॾी महिरबानी तफ़सील जे लाइ।